लविश्का की मम्मी, कहाँ है तू? आने तावली वाली होगी मासी के बस अड्डे पे। आण लग रही हूँ, तैयार भी ना होण देते। कहीं भी ना आण लग रही, 2 घंटे तै लग रही तू, पता ना के सिंगार करूँ जा। आण तो लग रही हूँ, तमने क्यों आफत तार रखी है? तमने टाइम तो लगा तैयार होणे में। चलो। सुन ली तेरी, चल तो पड़, इब्बी खड़ी खड़ी देख रही, चल, चल। कहीं जाने की जरूरत नहीं है मम्मी, अब पिछले 2 घंटे से वेट कर रही थी मैं वहाँ आपका, और अब आई हूँ। मैंने आपको कॉल भी किया था, फिर भी 2 घंटे लेट कर दिया। देख री, घर में पाँ धरा नहीं, सुनानी शुरू कर दी। सब तेरी गलती है यार। जिब तै कहण लग रहा, "चल पड़, चल पड़," चली ना रही। मुझे के पता, इसने फोन कर रखा था थारे धोरे, और कहीं बाहर जां तो तन मन सा टाइम तो लगे ही है तैयार होणे में। अरे अभी ट्रैक्टर को रगड़ता रहोगा, पता तो होगी छोरी आ गई, पाणी वाणी ला दे। ठीक है मालकिन, जा रहा हूँ। हद होती है यार, इतनी देर से वेट कर रही थी मैं वहाँ बैठे हुए। मम्मी पापा को मुझे लेने नहीं आना चाहिए था क्या? और कहते रहेंगे ये पढ़ो, वो पढ़ो, ऐसे करो, वैसे करो। नहीं तो जॉब लग जाए, मैं तो यहाँ से बहुत जल्दी जाऊंगी। मैं तो इनसे बहुत ज्यादा परेशान हो चुकी हूँ। हद करते हैं ये लोग। लो जी, पानी पियो। पानी छोड़ो तुम्हारे, तुम एक बात बताओ मुझे, क्या मम्मी पापा का फर्ज नहीं बनता था मुझे लेने आने का? फर्ज तो बनता था, लेकिन कोई बात नहीं, हो गई उनको देरी। क्या कोई बात नहीं? 2 घंटे से खड़ी रही थी मैं, और कहते रहेंगे ये पढ़ो, वो पढ़ो, ऐसे करो, वैसे करो। मेरे को ही करना है क्या सब कुछ? चलो, आप अपना दिमाग मत ना खराब करो। लो, पानी पियो, इतनी दूर से आए हो। चलो ये सब छोड़ो, तुम बताओ आर्यन, तुम कैसे हो? मैं तो ठीक हूँ छोटी मालकिन, लेकिन आप इतने गुस्से में, मैं तो पहली बार ही देख रहा हूँ। ये सब छोड़ो, तुम ये बताओ, मम्मी पापा तुम्हें ज्यादा डांटते तो नहीं है? छोटी मालकिन, आप कैसी बात कर रहे हो? अरे, हम तो नौकर हैं इस घर के। अगर मालिक ने या मालकिन ने डांट भी दिया तो क्या फर्क पड़ता है? अच्छा ठीक है, ये सब तो, अब खड़े ही रहोगे या बैठ के भी बातें करोगे? छोटी मालकिन, आप कैसी बातें कर रहे हो? भला मैं आपके सामने बैठ सकता हूँ? उफ्फो, मेरे सामने ये फॉर्मेलिटी मत करो तुम। चलो अब बैठ जाओ। ठीक है जी, ये लो, बैठ गया। और बताओ, आपकी पढ़ाई कैसी चल रही है? पढ़ाई? पढ़ाई तो बहुत अच्छी चल रही है, और पता है, पूरे कॉलेज में मेरी ठाट चलती है, मेरे सामने कोई बोल भी नहीं सकता। हाँ, खैर, जब घर पे कोई तुम्हारे सामने नहीं बोल सकता, तो कॉलेज में किसकी हिम्मत? और तुम्हें एक बात बताऊं मैं आर्यन? हाँ हाँ, बताओ मैडम जी। तुम्हें पता है, एक दिन ना एक लड़का कॉलेज में मेरे साथ बदतमीजी कर रहा था, दिया मैंने उसे घुमा के एक थप्पड़, उसके बाद वो मेरे सामने कभी आ भी नहीं पाया। मालकिन, ये बात तो आप बिल्कुल सही कह रहे हो। वैसे भी हम साथ ही बचपन से बड़े होते हुए आए हैं। आपका गुस्सा मैं जानता हूँ, आपने जरूर ऐसा काम कर दिया होगा। और बताओ, तुम्हारा क्या चल रहा है? बस अपनी क्या ही बताऊं मालकिन, मेरे तो बस घर से खेत और खेत से घर, बस पूरा का पूरा दिन मालकिन और मालिक की सेवा में ही गुजर जाता है। यही चल रहा है बस मेरा तो। चलो तो ठीक है मालकिन, मैं आपके लिए खाने की तैयारी करता हूँ, और आप इतनी दूर सफर से आए हो, आप फ्रेश हो जाओ। चलो भाई आर्यन। एक बात आवे तेरी समझ में? धर्मवीर मिला था, नू कह रहा था, "भाई, छोरी जवान होगी, हम भी चाह रहे ब्याह करना।" न्यू वा बात सी याद है कि ना है? इब के जवाब दूं उसे? के जवाब दूं? तुम्हें पता तो है ही वे कैसे हैं, पूरे गांव में नाम हो रहा उनका। वहाँ ना करें हम छोरी का रिश्ता। बिमला बता रही थी, एक छोरा पढ़ा लिखा है और सरकारी नौकरी का भर रखा है फार्म। आगी समझ में? ऐसा कैसा कर देंगे हम रिश्ता? हमारी छोरी पढ़ी लिखी है, तुमने कर रखा रिश्ता पक्का। वो छोरी ने ना करा वो लड़का पसंद, फिर क्या करोगे? तेरी तो 1 मिनट लगी, 20 साल तै जिनकी हाँ भरी बैठे, बस कह दिया कि न्यू हम ना करें। तुमने तो 20 साल से हाँ भर रखी, तुम्हारी जुबान के ऊपर हम छोरी की जिंदगी खराब थोड़ी ना करते अपनी की। ठीक कह रही है प्रीति, अपने जेठ को समझा। जेठ जी, एक बार लविष्का से भी पूछ लो। इस घर में लविष्का की चलेगी, तेरी चलेगी, कि इसकी चलेगी, म्हारी चलेगी, हमें न्यू ही समझ में नहीं आ रहा कौन कई करेगा। अजी हम ना चला रहे, चलेगी तो थारी। लो जी पानी। क्या बात होगी मालिक साहब, कैसे नाराज हो रहे हो? तेरा कोई जिक्र नहीं हो रहा, अपने काम पे ध्यान दे ले, काम पे। ले जा। जितना थारा अधिकार है ना लविष्का पे, मेरा भी अधिकार है। मैं उसकी माँ हूँ। और सही से देख के करेंगे रिश्ता, नू ना करें हम। सही कह रही हैं दीदी। ठीक है, करिए तू उससे बात। म्हारी जुबान का कुछ नहीं, हम उनके आगे झूठे बनेंगे। जाऊंगी, बातचीत करूंगी। पापा, किसकी शादी की बात चल रही है? नविष्का, तेरी शादी की बात चल रही है। मेरी शादी की? अभी तो मेरी पढ़ाई भी पूरी नहीं हुई, मुझे नहीं करनी कोई शादी वादी। देख लिया दीदी, मैं कह रही थी ना तुमसे एक बार लविष्का से पूछ लो। बहुत सलाह दे रही, तू ही पूछ लिया उसका। बात बता रही। हाँ, खराब कर रखे हमने। हम तो इस आदमी से दुखी, बचपन में रिश्ता तय करके बैठ गया छोरी का। अरे छोरी ने ना वो लड़का पास करा तो फिर बजेंगे लठ। बापू, बापू। अरे क्यों चिल्ला रहा है? बापू, लविष्का आ गई। अरे इस दिन का तो मुझे बड़ी बेसब्री से इंतजार था बेटे। क्या मतलब? अरे मतलब कुछ नहीं, मतलब तेरा ब्याह। हाँ, मैं तो कुछ और ही समझ बैठा था। अरे तू चिंता मत कर, मैं आज ही उसके पास जाऊंगा और उसे वो वादा याद दिलाऊंगा जिसमें उसने तेरी और अपनी बेटी लविष्का की शादी का मुझे वचन दे रखा है। फिर तो पूरा मजा होगा। मैं घोड़ी पे बैठूंगा, पूरे गांव में रुक्का तरवा दूंगा। और संजीव की शादी लविष्का तै हो रही है। अरे ज्यादा मत उछल, अभी तो बेटा बहुत सारे काम करने बाकी हैं। कौन से काम बापू? ब्याह तो तेरा उसी से ही होगा बेटे। उससे ब्याह करने के बाद उसकी सारी जमीन जायदाद पर हमारा कब्जा होगा। मझे नहीं पता कब्जा किसका होगा, किसका नहीं, बस मझे तो अपना ब्याह करवाना लविष्का तै। अरे तू बिल्कुल बेफिक्र रह, मैं अभी जाता हूँ और उसको उसका वादा याद दिला के आता हूँ। हाँ, ठीक है, तम वादा याद दिलाओ, मैं जश्न की तैयारी करूँ। भाई, यू तो घर में ही बड़ी रह, बाहर को लिकड़ती नहीं, इतनी अच्छी छां आ रही है पेड़ के नीचे। विमला, अरे उषा दीदी, ए विमला, घर में ही बड़ी रह, ए न्याण बाहर को आ जा, कितने जोर की हवा लग रही है, छां गाड़ी पेड़ के नीचे, आ जा। आ रही हूँ। और बताओ, कैसे आना हुआ? बस आना के, वो छोरा ना बता रही थी तो उसके बारे में आई हूँ बूझना। अच्छी, अच्छी। करवा दो रिश्ते की बात। अच्छा, लविष्का आ गई दिखे। हाँ, लविष्का आ रही है, उसके बारे में तो बात कर रही हूँ। छोरा बता रही नहीं तो करवा रिश्ते की बात। हाँ, वो आ भी रहा है अब, मैं उससे बात करके और उसे थारे घर भेज दूंगी। देख विमलेश, अगर छोरा म्हारी पसंद आ गया ना, तो धूमधाम से ब्याह करूंगी, किसी चीज की कमी नहीं छोड़ दूं। अकेली बेटी है भाई मेरे। उषा दीदी, कैसी बात कर रही है आप? अकेला छोरा, सरकारी नौकरी लगने वाली, उसे ना किसी चीज की कोई कमी। बस तेरे बच्चे जीते रहे, तू काम करवा दे ये मेरा रिश्ते का, मुझे बड़ी टेंशन सी हो रही है। टेंशन लेने वाली बात ना है, जब मैंने बात कर रखी तो मैं बता दूंगी थारे से। ठीक है, भेज उस छोरे को। ठीक है, तो बीबी मैं चलूं, तू छोरे को घर भेज दिए। ठीक है, टेंशन मत लेवे, मैं आज ही बात करूंगी। भैंस का दूध काढ़ ले, कदी बात में लगी रहे। ठीक है, कर दूंगी, तम जाओ। ठीक है, तो बीबी मैं चलूं। बैठो, इतने दिन में तो तम आई, चाय पानी ल्यो। देख, तेरा वाला कह के गया ना, न्यार कर दिए। मेरा वाला भी ऐसे ही हाथ न लगाता एक काम के भी, नेता बना घूमता रहे। न्यार, न्यार अपनी जगह रोज करें, बैठना तो कदी कदी मिले है। बस फिर बैठ जा। चाय। तू यू रिश्ता पक्का करवा किसी तरह से। टेंशन मत लेवे, जब मैंने कह दी, तेरे से कह दी, और वो आ रहा छोरा, उससे बात करके मैं तेरे धोरे भी भेज सकूं और खुद भी आ सकूं। ठीक है, चल बेबी, मैं तो चल रही हूँ। क्या क्या बदतमीजी है ये? या बदतमीजी ना, या हमारे प्यार की शुरुआत है। प्यार? कैसा प्यार? यू प्यार, यू प्यार वो है जिसके बारे में तुझे नहीं पता। अरे तुझे मैं बताऊंगा। मैं तो तुम्हें जानती भी नहीं, तो फिर ये प्यार कहाँ से आ गया? चलो, अगर तुम मुझे जानते नहीं, जान पहचान बढ़ाने के लिए हम शुरुआत करते हैं। दरअसल बात यह है लविश्का जी, जब तू छोटी सी थी और मैं भी छोटा सा था, तेरे बाप ने मेरी गैल रिश्ता पक्का कर दिया था। अरे जब मैं तेरे से ब्याह करूंगा, तू मेरे से ब्याह करिए, इससे बढ़िया के बात होगी? एक मिनट, मेरी बात सुनो तुम। जब मैं छोटी थी तब जमाना बहुत अलग था, अब मैं बड़ी हो चुकी हूँ, अब जमाना बहुत बदल चुका है। नहीं, बात तेरी ठीक है, जमाना बदल गया। अरे हम तो नहीं बदले, हम तो नू के नू ही हैं। देखो, अब बदतमीजी ना बहुत ज्यादा हो चुकी है। मेरा रास्ता छोड़ो और मुझे जाने दो। जान तो मैं तुझे दूंगा, शादी ते पहले भी तो मिल सकें हम तेरे ते। शादी ते पहले मिल ही नहीं सकते। अरे, मैं क्यों मिलूं तुमसे? हटो मेरे रास्ते से और जाने दो मुझे। लो भाई, मैंने बदतमीजी कर दी। बदतमीजी तो अभी शुरुआत भी नहीं करी और तो मैं जान दूं। जी मुझे पता है तू मेरी होण वाली बहू है और मैं तुझे जान दूं? देख लविश्का, कुछ हो या ना हो, पर मुझे जो करना वो तो मैं तेरे साथ करके रहूंगा, समझ गई के? बदतमीजी अब बहुत ज्यादा हो चुकी है, मुझे जाने दो अब। अच्छा, बदतमीजी कर दी मैंने तेरी गैल। अरे जी, मेरा ब्याह तेरी गैल होएगा तो इसमें बदतमीजी वाली कौन सी बात है? अरे रही बात तुझे जान की, देख, नू तो मैं तुझे जान नहीं दूं। अच्छा, जबान तो चले चले, ये तो हाथ भी इतने चले, हैं? छोड़ो, छोड़ो मुझे। ले, मैंने तुझे छोड़ दिया। अरे एक बात याद रखे लविश्का, आज तो मैं तुझे छोड़ रहा। अरे एक बात दिमाग में घाल लिए, ब्याह होगा तो तेरी साथ ही चली जा, जा। मैं इस खुशी का, वो आशिकी है मेरी। आज तो घणा ही काम था खेत में। अरे छोटी मालकिन, आप कहाँ जा रही हो? मैं तो बस खेत पे ही आ रही थी। अच्छा, तो चलो आओ, खेत दिखा देता हूँ तुम्हें। नहीं, अब मेरा मूड ठीक नहीं है। क्यों, क्या बात हुई? बताओ मालकिन, हिचकिचा क्यों रही हो? वो वहाँ पे मुझे संजीव मिला था, वो मुझसे बेफालतू की बकवास कर रहा था कि बचपन में शादी पक्की हो गई, अब भी शादी करेंगे, और फिर उसने मेरा हाथ पकड़ लिया और उसके बाद अब मैं यहाँ पे आई हूँ। अच्छा मालकिन, ये बात है, तुम चिंता मत करो, उसे तो मैं अभी बताता हूँ। कोई जरूरत नहीं है, क्या करोगे तुम और करोगे भी क्यों? मैडम जी, ऐसे कैसे कोई भी तुम्हें हाथ लगा सकता है और उसकी हिम्मत कैसे हो गई आपको छेड़ने की? अरे, उसने छेड़ा मुझे तो तुम्हें क्यों तकलीफ हो रही है? मैडम जी, आप कैसी बात कर रही हो? मैं आपका घर का सदस्य हूँ और उसकी हिम्मत कैसे हुई आपको छेड़ने की? मैं उसे छोड़ूंगा नहीं, छोड़ूंगा नहीं मैडम जी। सुनो तो सही, सुनो। अब मैं किसी की नहीं सुनने वाला। अरे सुनो तो सही, सुनो। अरे यार, अब पता नहीं ये क्या करेगा। आज उसे छोड़ूंगा नहीं। उसकी हिम्मत कैसे हो गई मालकिन को छेड़ने की? अरे, पूरे गांव में हिम्मत नहीं है जो मालकिन को कोई कुछ कह दे। आज नहीं छोड़ूंगा उसे। अरे ठीक है भाई, पहुंच जाएंगे पैसे, क्यों परेशान कर रहे हो मुझे? अरे आज क्या बात है, ये मुंह लटका के कहाँ ऊपर जा रहा तू? मुंह ना लटकाऊं तो बापू और के करूं? क्या हो गया? लविश्का ते मिलण गया था। धमका के और मारा, नू कह रही किसी ते ब्याह करूं पर तेरे ते नहीं करने की। ऐसा कैसे हो जाएगा? अरे यार, तुझे किसने कहा था जाके उससे मिल? अभी तक तो मैंने उसके बाप से भी बात नहीं करी, तुझे क्या जरूरत थी? तो तुम बात नहीं करो तो मैं भी बात ना करूं के? हर चीज में जल्दी रहती तुझे तो। जल्दी की बात नहीं है, मुझे बस ब्याह करना उससे। अरे, जब तुझे कह दिया कि मैं जाऊंगा तो तू क्यों गया था? मेरी बात सुन ले बापू, अगर मेरा ब्याह लविश्का ते ना हुआ भी तो तू अपने बेटे को खो देगा? ना मेरे बच्चे ना। अरे अगर तुझे कुछ हो गया तो मेरा क्या होगा? अरे मेरा जो कुछ भी है वो तू ही तो है। तो ठीक है बापू, जैसा तू कहेगा मैं वैसा कर लूंगा। बता के करना। ना, ना, ना बच्चे ना, अब तू कुछ नहीं करेगा। अब जो भी करूंगा वो मैं करूंगा, मैं। तो तन्ने बापू इब करा ही के? संजीव, तेरी हिम्मत कैसे हुई लविष्का के साथ बदतमीजी करने की? अरे दो कौड़ी के नौकर, तू होता कौन है मेरे और लविष्का के बीच में बोलने वाला? मैं नौकर हूँ, इसलिए तो चुपचाप खड़ा हूँ, वरना अब से पहले तो मैं तेरी थूथ छेद देता। थूथ छेद देगा तू मेरी? अरे मेरी थूथ छेद देगा तू? जितना तू महीने में कमावे भी, इतना तो मैं अपनी मोटरसाइकिल में तेल फूंक दूं। देख, मेरी बात कान खोल के सुन ले, आज के बाद लविष्का के आसपास भी मत दिखाई दे जाइयो। ओए, तू है कौन जो मेरे ही घर में, मेरे ही सामने, मेरे ही बेटे को धमकी दे रहा है? क्या है तू? मैं? क्या हुआ? बोलती बंद हो गई? कहाँ गई वो अकड़ जो अभी थोड़ी देर पहले तू दिखा रहा था? शायद तुझे तेरी औकात याद आ गई है। बापू, इब कहाँ बोल लगा यू? जिब कीड़े मकोड़ों को अपनी औकात याद आ जा ना, फिर ना बोलते वे। तेरी भलाई इसी में है कि चुपचाप दफा हो जा यहाँ से। लखारा। वैसे एक बात तो है बापू, मुंह इतना सा हो गया। अरे होगा ही, हमारे सामने तो अच्छे अच्छों के मुंह इतने से इतने हो जाते हैं बेटे। तो ये इतना सा बढ़ा लूं? बढ़ा ले। आई। मालकिन, क्या हुआ? वो कुछ नहीं, बस पैर में मोच आ गई। अरे मालकिन, तुम ध्यान से चलती नहीं हो, पैर में तो मोच आनी थी। हाँ। चलो, तुम खड़ी हो, आओ अंदर आराम करो, मैं तुम्हारे पट्टी कर देता हूँ। ये है लड़का, अब बूझ लो, पढ़ा लिखा भी है, नौकरी वोकरी की तैयारी कर रही, जो बूझना बूझ लो। हाँ बेटा, नाम क्या है तेरा? मेरा नाम राजू है जी। पढ़ाई लिखाई कहाँ लो करी? ग्रेजुएशन कर ली जी मैंने। अच्छा, अच्छा। तो फिर आगे की करे? सरकारी नौकरी की तैयारी है। अच्छा, कोई है? हाँ जी, हाँ जी। अभी मैं इंटरव्यू दे के आया था एक। और खेती बाड़ी? खेती बाड़ी 15 बीघे जमीन है जी। पिताजी के करे? क्या बात है बेटा? मम्मी पापा की क्या बताऊं जी, वो तो एक्सीडेंट में मारे गए। ये तो बहुत दुख की बात है बेटा। फिर खाने पीने के कैसे कर रहा बेटा? बस जी अपने आप करता हूँ, वैसे किसी बात की दिक्कत नहीं है। अच्छा, अच्छा। उसे बुला ना इस लविष्का को, चाय लेके आओगी। प्रीति, लिया छोरी को। ये है बेटा लड़की। ले बेटे, चाय ले। आप भी लो। हाँ, हाँ। ले ले तू भी। बता बेटा, लड़की कैसी लगी तुझे? मुझे लड़की पसंद है जी। पसंद है? तेज सिंह, ये रिश्ता तो तुम पक्का कर रहे हो, लेकिन जो वादा तुमने मुझसे किया था, कहाँ गया वो? भूल गए क्या उसे? धर्मवीर, क्यों छो में आ रहा? बैठ जा भले माणस, बैठ के बात करेंगे। तेज सिंह, मैं यहाँ बैठने नहीं आया हूँ, मैं तो तुझे याद दिलाने आया हूँ कि तूने अपनी बेटी का रिश्ता मेरे बेटे से तय किया था, उसे कभी भूलना मत। धर्मवीर, यही तरीका बताने का? अरे बैठ के हो जाएंगी ये बात, ये तो तेरे मेरे बीच की बात थी, जो तू रोला दे के कह रहा। बीच की बात तो बाद में होती रहेगी। यू जो तमने रिश्तेदार बुला रखा है आशिक, इसे कैतर बुला रखा? जी, तमने अपनी लौंडी का रिश्ता मेरी गैल कर रखा, तो मेरी गैल ही होगा। क्यों बापू? बिल्कुल। अजी, के चक्कर है यो? कौन है? अरे म्हारे तै पूछ हम कौन है? हम इस घर के दामाद हैं, दामाद, दामाद होण वाले हैं यार। जा रहा है यू, या छोड़ के आऊं इसे मैं? अरे चला जाएगा, तू ज्यादा बात को बिगाड़ा तो है। तू है नाश की निशानी, जो भी कुछ है। ठीक है जी, मैं चलता हूँ। ना, तू बैठ, जाएंगे तो हम, इन्हें जो करना ये करेंगे और जो हमें करना हम करेंगे। चल बापू। जा। आ गया दिमाग खराब करने आशिक मेरा। बेटा, तू चिंता ना मान ले, फोन करूंगा मैं तुझे, हैं? ठीक है? ठीक है। नमस्ते। देखा जेठ जी, जिस लड़के को बोलने का सहूर नहीं, वो गे गे करके बोल रहा, उससे आप फूल जैसी मेरी भतीजी का रिश्ता करने जा रहे हो। ठीक कह रही तू। कान खोल के सुन लो, मुझे ये लड़का पसंद है और अपनी बेटी का रिश्ता मैं इसी से ही करूंगी। फंस तो मैं गया, जुबान देखूं, इसकी अकल देखूं, दिमाग खराब हो। ये देखो, ये महाशय तो आराम से सो रहे हैं, इन्हें तो कोई परवाह ही नहीं है। हमारी शादी भी होने वाली है अब तो। आर्यन। अरे उठो भाई, मैं तुम्हें कुछ बताने आई हूँ। अरे छोटी मालकिन, आप इतनी रात में यहाँ? कोई देखेगा तो क्या कहेगा? क्या कहेगा उसको छोड़ो तुम, मैं तुम्हें कुछ बताने आई हूँ। हाँ, बताओ। तुम्हें पता है, मेरी शादी पक्की हो गई है। शादी पक्की हो गई है? ये तो बहुत अच्छी बात है मालकिन। अच्छा, ये अच्छी बात है? अरे, मेरी शादी हो जाएगी, मैं अपना घर छोड़ के किसी और के घर चली जाऊंगी और पता नहीं वो लोग कैसे होंगे, और तुम बोल रहे हो ये अच्छी बात है। मैडम जी, आप मानो या ना मानो, लेकिन एक ना एक दिन तो आपकी शादी होनी ही थी। और वैसे भी हमारा क्या है, हम तो इस घर के नौकर हैं और नौकर ही रहेंगे। और पता है आर्यन, मैं अपनी शादी में अपने सारे सपने पूरे करूंगी। हाँ मैडम जी, आप सही कह रहे हो। वैसे भी शादी में तो सभी अपने सपने पूरे करते हैं। पता है आर्यन, मैं तो अपनी शादी में पूरे मजे करूंगी, बहुत सारा डांस करूंगी। तुम भी करोगे ना मेरी शादी में डांस? हाँ मैडम, क्यों नहीं, बिल्कुल। अच्छा चलो, मैं चलती हूँ, मुझे बहुत सारे काम हैं। आर्यन, तू भी कहाँ नौकर होके मालकिन के सपने देख रहा। तू नौकर था, नौकर ही रहेगा। अब तो इस ऊपर वाले को ही पता है कि मेरे दिल में इनके लिए कितनी जगह है। हे भगवान, आज मेरा इंटरव्यू पास हो जा, फिर मेरी नौकरी पक्की। हाँ भाई, ब्याह का ज्यादा शौक है के? अरे ऊपर को मुंह ठा के बात कर, उसते ब्याह मेरा होगा। तुझे परेशानी क्या है, बता तू पहले। परेशानी है जिबी तो बताना आया, कहीं ऐसा ना हो फेर तुझे परेशानी हो जा। यो के बात कर रहे तम? अरे लड़की के माँ बाप फैसला करेंगे, तम कौन हो फैसला करने वाले? सुन भाई, फैसला तो हो लिया जो होना था। अब होगा वो जो हम चाहेंगे। इस बात को दिमाग में घाल लिए, कदी तेरी पढ़ाई लिखाई कहीं और काम आवे। हाँ। ऐसा है, जो तुम्हें करना है ना, तुम कर लो, और जो मुझे करना है, मैं अपने आप कर लूंगा। अच्छा, जिब हम करेंगे ना, धरती भी कांपेगी। और कदी फिर नू कह के हो गया, अलबत्त तो क्या कहने लाग, छोड़ते ही नहीं हम। ऐसा है, ये गिद्दड़ धमकी किसी और को दियो, मैं थारी गिद्दड़ धमकी में नहीं आने वाला। जो थारे पे हो ना, कर लियो। तो थ्रेट सी दे गया। अरे तू तेल देख और तेल की धार देख, बाकी सब मुझ पे छोड़ दे। ठीक है। हाँ मालकिन, बताओ क्या बात है? वो मेरे को ना तुमसे कुछ कहना था। हाँ हाँ मालकिन, बताओ क्या कहना था? ऊपर क्यों बुलाया मुझे, नीचे बता देती। नहीं नहीं, कुछ जरूरी बात है। हाँ हाँ बताओ। वो मुझे नहीं पता कब कैसे, पर हाँ, मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ। प्यार करती हो? ये क्या कह रही हो आप मालकिन? मैं तो आपके घर का नौकर हूँ, और वैसे भी आपकी तो शादी तय हो गई है, शादी होने वाली है आपकी तो। नहीं नहीं, तुम कैसे भी करके बस ये शादी रुकवा दो। शादी रुकवा दूं? मालकिन, ये आप कैसी बातें कर रही हो? आखिर मुझसे ये काम कैसे होगा? ना ना, मैं नहीं कर सकता ये काम। क्यों नहीं कर सकते आर्यन? तुम्हें ये काम करना ही पड़ेगा। क्या तुम मुझसे प्यार नहीं करते? बोलो ना आर्यन, मुझे भी पता है तुम मुझसे बहुत प्यार करते हो। वो बात तो ठीक है मालकिन, लेकिन मेरे तो कुछ समझ नहीं आ रहा, मैं क्या करूं? कुछ तो करो आर्यन। चलो, देखता हूं मैं। हाँ, न्यूए डोले जाओगे? 10 दिन रह लिए ब्याह के, कार्ड वार्ड छपवा लो कुछ। ठीक है जी। ठीक है रे? किसी से कुछ कहने की जरूरत नहीं है। इस ब्याह को 10 दिन में नहीं, तुम 5 दिन में करो, और जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी कर दो। बस थम जा, सांझलो ना कर दे इस ब्याह को। ठीक कह रही है प्रीति, बीज ऐसे बो रखे हैं तुमने। बस कह दिया तो मुंह पाट गया, मैं कौन से बीज बो दिए? भाई साहब, बीज आपने ना बोए, बीज बो दिए हमारी लविष्का ने। के बकवास कर रही है तू? लविष्का ने क्या कर दिया? दीदी, बस तुमसे जब कह दी 5 दिन में शादी कर दो तो कर दो, मेरे से ज्यादा मत कुहाओ, बस तुम समझ जाओ। मेरी तो समझ में आ रही ना, तू के कह रही है। समझ में ना आ रही तेरी? या तो 5 दिन में लग रही करवान, 10 दिन का टाइम है अभी, 10 तारीख टिक रही है, अक बस कर दो। कोई के कहेगा, बात कोई ना समझ रही। तम मुझे इस घर में कुछ मानो या नहीं? अगर तुम 5 दिन में शादी करोगे तो मैं शादी में रहूंगी, ना मैं नहीं रहने की शादी में। अब मैंने तो तुम्हें बता दी, अब तुम मानो या ना मानो, वो तुम्हारी राजी। के बता रही है? दिमाग खराब करवा दिया इसने। बता दी इसने जो कुछ बताया। के बता दिया भला इसने? है ना तो कुछ बात बताई, नू और कह रही है अब 5 दिन में ब्याह करना तो करो, ना तो मैं बैठूं नहीं ब्याह। रो मत, चुप हो जा। हीरे रे हीरे तेरे प्यार में मने तो हाय दिल दिया अपना लुटा, दिल दिया अपना लुटा। न्यू तो बता दे मेरी कौन सी खता की मने प्यार मेरे मिलियो सजा, प्यार मेरे मिलियो सजा। लुका के तन्ने देखता रहा रे मैं खड़ा, देखता रहा रे मैं खड़ा। इस दिल के टुकड़ों ने कित लेके जाऊं मैं, इतना मने तो दे बता, इतना मने तो दे बता। हीरे, रे हीरे, रे हीरे, रे हीरे, रे हीरे। और कैसे हो आप? मैं ठीक हूँ। हेलो, क्या? मैं अभी पहुंचता हूँ। ठीक है। क्या हुआ? इमरजेंसी कॉल है, मुझे अभी जाना पड़ेगा। इमरजेंसी कॉल है, जाना पड़ेगा? आज के दिन भी? हाँ लविश्का, जाना पड़ेगा। बताओ जी, आज तो हमारी सुहागरात थी, आज के दिन भी इनको जाना पड़ा। पिताजी, वे थारे कहे पे कर भी देंगे इस काम को? अरे मेरे पाले हुए कुत्ते हैं, अगर मेरे इशारे पे काम नहीं करेंगे तो फिर किसके इशारे पे करेंगे? अब फिर तो ठीक है। अब पिताजी, सुहागरात वाले दिन ही उसकी गैल तुमने ऐसा काम कर दिया, इससे बढ़िया के बात होगी? अब जैसे मैं कहूँ, मेरी सुनो पहले, पहले मैं बताऊंगा। जैसे वो उसका एक्सीडेंट कर देगा, अगले दिन उसके धोरै जा लेंगे। ऐसा हो जाएगा जैसे किसी ने आग में घी गेर दिया हो। अरे बेटे, जहाँ से मेरी सोच खत्म होवे ना, वहाँ से तो तेरी शुरू होवे। सोच वोच का तो मुझे कुछ पता नहीं। इब तो बस मुझे सुहागरात दिख रही, सुहागरात बनवा दे बस। अरे बेटे, आज उसकी आखिरी रात होवेगी और कल तेरी शादी की बात होवेगी और परसों, अरे परसों तेरी सुहागरात होवेगी रे मेरे लल्ला। मैं अपनी माँ कसम खा के कहूँ, अगर भगवान मुझे अगला जन्म भी देवे, तो तुझे बाप जरूर बनावे। अरे जिए मेरे लाल। इब मेरे एक बात समझ में आ रही। के? मैं कुछ कर लूँ? अरे कर ले। ठीक है। सुन तो सही। हाँ। अकेला अकेला ही करेगा के? तो फिर मैं तो बूझ तो रहा था। कर दे फिर। चल। ओए, भाई तेज सिंह, भाई तेरे साथ तो बहुत बुरी होगी। तेरी तो लड़की के हो लिए जो हाथ लाल पीले नीले होने थे। वैसे भी हमारे साथ जो तूने धोखा किया था ना, ऐसा ही होना था तेरे साथ। तू घबरा मत, मैं अब भी अपने लड़के की शादी तेरी लड़की से करने को तैयार हूँ। बिल्कुल सही कह रहे बापू, अगर इंसान दुख सुख में साथ ना देवे तो कांई में देगा? तू बस हाँ बोल। थोड़ी बहुत शर्म लिहाज है, नहीं है? शर्म? शर्म तो तम्हे आनी चाह। अरे थारी जुबान के ऊपर तो म्हारे बाप ने हाँ भरी थी, इब शर्म की क्या बात रहेगी इसमें? अरे मैं तो तेरे दुख में ही तो आया हूँ। अरे मैं तुझे ऐसे देख नहीं सकता। अच्छा दुख में आया, तू बाट देख रहा था उसकी। अरे जूते इतने मारूं लिकड़े तक। ए, रुक जा, बाट तो हम भी देख रहे थे थारी जुबान की। तम क्यों मुकरे थे अपनी जुबान ते? हाँ, बता मत मुकर रहे थे जुबान। खड़े हो, या माला अरे सुन, सुन तेज सिंह, चल। धक्का मुक्की ना होवे, कुछ भी, हमने ना मार दिया तेरे दामाद को। हाँ। 10 चप्पल मारना आवे मैं। हमने ना मारा तेरे दामाद को। अरे हम तो फिर भी अपने बेटे का रिश्ता तेरे घर लेके आए हैं। तो अरे यूं ही स्वागत करता है क्या तू? स्वागत बता रहा, तू मेरे दर्द को नहीं समझ रहा। अरे तेरे दर्द में तो आया हूँ मैं। भाग तू इधर से। अरे मैं क्यों भागूं? हम तो भाग जाएंगे। अरे जिंदगी भर रो खून के आंसू। हम रो लेंगे, तू जा। बेशरम कहीं का। मैं कहा, मेरे पे तेरा दुख नहीं देखा जाता। आया पकड़ के अखने कोई दूल्हा का। चला जा। सुसरे म्हारे दर्द को तो समझ नहीं रहे। छोरी काल ब्याह करया था, रात एक्सीडेंट होके मर गया। यो बाट देख रहा, हांडे माला गले में गेरू। जी तो मेरा नू कर रहा था कि जाई ये भी ठीक कर दूं। माणस के शर्म लिहाज ना, बाट देखे। बतावे, आ लिया इसका हाथ पकड़ के, चाल तेरा ब्याह करवाऊंगा। दुख दर्द हो माणस के। के बात होगी, क्यों बड़बड़ा रहे? अरे वो बेशरम आ रहा था उसे लेके। यूं तो कहने तक गया, भाई बहुत दुख की बात हैगी, और नू कह रहा कि इसका ब्याह कर दे सीधे। दिमाग खराब रात तक। शर्म नहीं आई उसे कहती बेर, हैं? अभी तो मेरे दामाद की राख भी ठंडी ना हुई। माला पाला गेर रहा, बोल रहा बेवकूफों की ढाल। मैं मारता जूते उनके। एक वाकड़ा बोले, उस पर जाता नहीं। आवे उसका बापू भी बेलिहाज कहीं का, अब ब्याह कर दे इसको। अजी जो होना वो तो हो गया, अब आगे की सोचो, आगे क्या करना। ये तो दुनिया चारों ओर की बात बनावेगी, किस किस के मुंह लगोगे? उसे साल भर तै पहले कुछ भी नहीं होगा। मालिक, अब होनी को कौन टाल सकता है? छोटी मालकिन के साथ जो कुछ भी हुआ, सही नहीं हुआ। उनकी तो एक पल में ही सारी दुनिया ही उजड़ गई। मैं आपसे कुछ कहना चाहती हूँ। हाँ बेटा। बता बेटी, क्या कहना चाह रही तू? जिंदगी तो तेरी उजड़ ही ली, तेरे साथ बहुत बुरा करा भगवान ने। मम्मी, भगवान ने मेरे साथ कुछ गलत नहीं किया, मैं इसी लायक हूँ। बेटी, तू यूं क्या कह रही है? मैं सही कह रही हूँ। अगर तुम किसी के साथ बुरा करोगे तो तुम्हारे साथ बुरा ही होगा। मैंने आर्यन का दिल तोड़ा, इसीलिए मेरे साथ ये सब कुछ हो रहा है। बेटी, तू क्या कह रही है यो? ये सही कह रही है दीदी। और लविश्का बेटी, मुझे माफ कर दे। और तुम्हारे दोनों के रिश्ते के रोड़ा ना मैं ही बनी। अगर मैं चाहती तो तुम्हारी शादी हो जाती दोनों की। प्रीति, तू मुझे पहले इस बात को बता देती तो आज मेरी छोरी विधवा ना होती। तन्ने बहुत गलत करा ई बात को छुपा के, और मैं तेरे से उस दिन ही बूझ रही, बता दे मुझे क्या बात है, तन्ने बात नहीं बताई पूरी। लविश्का, मैं के सुन रहा हूँ? तू न्यू ही पढ़ाई थी हमने, तेरे में इतनी ही अकल पाई? एक घर के नौकर की गैल हम तेरा ब्याह करेंगे? नहीं पिताजी, मैं ये बात नहीं मान सकती। अगर आपने मेरी आर्यन से शादी नहीं कराई तो मैं आत्महत्या कर लूंगी। मेरे पास और कोई रीजन ही नहीं है जीने का। अच्छा, रीजन नहीं है कोई जीने का? रीजन का पता चल गया तुझे। दो अरब जान की तो तू रीजन बताने लगी। घर गांव समाज में कोई इज्जत नहीं होती माणस की। कर ले तेरी राजी तू करो। पहले बात और थी, अब इसकी शादी हो चुकी, टुक लग गया इसको। अब ठीक कह रही है, इस आर्यन से करवा दो इसका ब्याह, कहीं और ढूंढोगे, पता ना शराबी मिले, जुआरी मिले, दो बालकों का बाप मिले। औरत को बड़ी बड़ी सुननी पड़ती है विधवा हो के, तुम्हें नहीं पता इस बात की। आर्यन बेटा, बता, तुझे ये रिश्ता मंजूर है? हाँ जी, मंजूर है। बस मेरी ये बात है कि तुझे घर जमाई बन के यहीं रहना पड़ेगा म्हारे गैल। मालकिन, मेरा जो कुछ भी है, आप लोग ही तो हो। मैं तो सालों से आपके पास ही रहता हूँ, मेरे तो आगे पीछे कोई है ही नहीं। जैसा आप कहोगे, मैं वैसा ही करूँगा। मैं लविश्का को हमेशा खुश रखूँगा। ठीक है, बस मैं अपनी बेटी को खुश देखना चाहती हूँ, क्योंकि मेरा एक ही बेटी है। मेरे ऊपर भरोसा करो, मैं लविष्का को हमेशा खुश रखूंगा। ठीक है मेरा बच्चा। चल ठीक है। हो परदेसी तू आज मेरे इस दिल की फीलिंग जाण लिए। मैं दिल तै चाहूँ सूं तन्नै, बात या पक्की मान लिए। आज हिम्मत करके बोलूं सूं मैं, फेर बोल ना पाऊंगा। हो तेरे पाछे पाछे आऊंगा, तेरी घाल के गेड़े लाऊंगा, ना दूर तेरे तै जाऊंगा, तेरे पाछे पाछे आऊंगा, तेरी घाल के गेड़े लाऊंगा। You are watching Sonotech video.